हाँ हम एगो बात कहनी हो हाँ कि माई के दया भइल हाँ अच्छा है बाबा गणेश के दया बा हाँ हमनी के सनातन में रूप के पूजा ना गुण के करी ले जा हाँ ना तभी हम अभियंता भैया के गुण निमन ना रही हाँ तो कोई बोला कि हम समाज में महफिल में पूजा करी लोग कहला कि भोरे भोरे लंगड़ के गुड़ देखला पर खानो पीना ना मिलेला तो यहाँ कहता नहीं कि माई के दया रही तो तू बंसी या मछली लेके जाला बंसी लेके मछली मरता ना भैया देखो हमने के बंसी लेके हम ना घूमी ले बंसी या जाल लेके घूमे वाला हई हम चौहान हई तू गढ़ा देवे के तैयार हो को हाथों से घूप के काम अच्छा जरूरी बा कि हम चौहान हई तो बंसी लगा के मारो हम जाल बिक के मारो हम चोट जाल गिराई अरे राम भाई गढ़ावा मिल जाओ तो घोपिए के मछली खाली देवे के तैयार हो कलो ना मैं मार देबी अब मैं मार देब गड़ा होए अकेले रहेले हां उ चिन्हा जाले को बिना मतलब के लबर लबर बोले लगे जितना काम बा उतना लबर लबर बा चलहा के हाथ में मोमबत्ती सलाई दे देम नु तवन हरिया में जरा के अपन काम चला ली अब बुरबकवन के दे देम नु मोमबत्ती चला बचा बा घली तो ई जरूरी नहीं है कि हम मंदिर में जाइब आ जाके पूजा करब ई जरूरी नहीं है कि हम कुंभ नहाएं घर के प्रथम देवता हमनी के हवे के माता पिता सबसे बड़ा का देवी माई हई आ सबसे बड़ा का देवता हमनी के बाबूजी हवे कोई कभी कह देल कि जिस घर में माता पिता हंसते हैं उस घर में भगवान बसते हैं और जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में भगवान नहीं होते देखे हमरा कहता नहीं कि सुदामा चौहान के देखनी हो गाड़ी में कि मर्दवा बोंटी बबली फाड़ के गार ले लो ई काम गोपालगंज जिला में चलता नहीं चलता हाँ ई ना कहीं कि रुआ छापरा सिवान में ढूक जाता नहीं तैयार से भेटाइयो जाला ना तो गोपालगंज में कितना जना प्लांट के माल पी के आँख उलट दे हमनिए के जिलेवा में मिल जाता लाला का ना तो प्लांट के माल मार के गोपालगंज में कितना जना तैयार हो गइले हमनी के जिला में उतना स्वागत होता वो नहीं होई जाके गोपालगंज में देख ले बनी जा बेहाजी माल लागी तो का लागी तो दूगो पोलोथीन तमाई बाप के गजन अरे जब करेला तो काहे के भजन करे तमाई बाप के गजन करेला तो काहे के भजन करेला काहे के भजन पांच आदमी के लेके अभियंता भैया रो बुझाता नहीं होता कर पूजल बाबा बैठी चुपचाप आए हम मनवाई खैनी बहुत दल बदलू नेता बने हैं ध्यान देवे का बात ए दुनिया में भाई ले बड़का मित्र और भाई ले बड़का शत्रु कोई ना होला ना भरत एगो भाई रहले कि बाप मर गइल बड़ा बाप के मुंह लगे कम अफसोस रहे कि भाई के बन गइल के ढेर अफसोस हो गइल अपना माई के जोन के कई के जोन बात बोल देले आज के कितनो बिगड़े लइका ना बोली ना अपना माई के कैसे कहले कि रे माई सांप अपना बच्चा के खा ले ते तो गाय होके अपना बछड़ा के खा गइले जब मुंह से तो भैया के बनवास मंगले हो वन में भेजले हो तोरा मुंह में जीव कीड़ा काहे ना पड़ गइल तो जीव काहे ना सड़ गइल हो तो जी वशिष्ठ मुनि समझैनी कि भरत सुनहु भरत भाभी परबल बिलखी कहे मुनिनाथ हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधिहान तो भाई उनु रहले ए बरा हमनियो के भाई बनी जा अभी अंते भैया के भाई बड़े आ इनकरे करनी देख ली इनकर
इनकरा भाई के लड़का के तिलक रहुए नु हाँ तिलक आई रहुए हाँ। तो हित जेही दुआर पर आवे के तैयारी में बनल सो हाँ। ई मर्दब अपना कॉल के मूड़ा खोल के बथान में धो देले अरे वो काहे जी आगे कहीं बर कहीं तिलकोहरू ओकर पानी पी के मैं बालू उखाड़ दी हैं सो ध्यान देव कबा तो अपना भाई के साथ न देवेला कहे गुरुजी के चरण न सेवे कि अपना भाई के साथ न देवेला कहे गुरुजी के चरण न सेवेला खाली भाई ऐसे जब लौड़े लो तो काहे के भोजन करे भाई बाप के भोजन करे लो काहे के भोजन गाना तो लंबा बा लेकिन एक अंतरा और गायब ध्यान देव के बा ए दुनिया में देखो कि अलगा कनाई के कि हम तो खर इंजीनियर है ना गाम तक इंजीनियरिंग को 2-4 रुपया कमा लेम सुदामा चवन तो लगे हन मछरी मारे ना भैया मारे में मछरी हमारी काम हो खाली गढ़ा देवे के तैयार हो खलो हम मुंडे में बनी आज मारिए दे तनी गड़ा होवे ध्यान देव के बा कि कोहेला कि हमरे हजवरा हो आये गो कुकुरो के देत नई खकावरा हो मैं चवरा तोहरे हो आ सुदामा चौहान और बिंदी संग बेअंता बोलन त एक कप चाय ना मिलो तो तार धन कोनो काम के हो कि जब कोहेला कि हमरे हजवरा हो आये गो कुकुरो के देत नई खकावरा हो अभी अभियंता भैया कोनो में फायदा नहीं है कि जब कुकुरे खानी लड़े तो काहे के भोज फरमाइश आइल बा कि महाभारत से प्रसंग आवे के बा लेकिन भैया तो एगो बात कहनी है तो बड़ा निक लागल हमरा के मार काटे वाला चीज में निमन ना लागल पूजा भइल बा लेकिन फरमाइश बा तो हमनी के गावे के पड़ ए सुन कहत नहीं रुआ फूल गइल बने जितना फूलल बने उतना मीडियम में बनी मत फूल ना तो रुआ बसाए लगे मो पैसा ली चणवा रसूलपुर गणेश मुखिया जी हजारों हजार रुपया के पुरस्कार दिल बने हमरा अब भूजा वाला भाई भी रुपया दिले रहनी हमरा भोर पर गई रहो 2 किलो भूजा बना के अभियंता भैया के मंडली में दे देला काम बा सूरत सूरत सूरज की सूरत सूरज सूरज भोजा दुकान भूजा दुकान तरसन वहाँ कहनी है कि हमरा के हमने के राती खान मूंगफली चना खाई ले जा फोफिया उफिया होके बड़का फोफा उफा बेचाला नु फोफा बा 2 फोफुआ में से दे दी डाल के चा बहुत रस फोफो पर खींच ले हैं पति प्रदेश में बाड़े मेहरारू फोन कइले बिया तनी बुलाओ अपना मरद के लो वाह वाह ए देवर बबुआ का हो भौजी बोला तनी अपना भैया के नंबर दी ना भैया के नंबर हाँ हे रात में हाँ
का बोलो कोनो जरूरी बा? उनकरा से बतियावे के बा। अच्छा ले लो, नयका लेबू की पुरान का? नयका दी, पुरानका तो बंद बतावता। लो धरावो। हाँ बोली। लौकवा खोल ले बड़ू? हाँ लोगवा खोलले बनी। केने से खोलू, आगे से कि पीछे से? आगे से। ठीक बा तो लो आगे ही से धरावो। हाँ बोली। लिखो 97 सूत के 97 सूत के आ 4 गो गोल का धरावो बैठ के। धराओ तो टिस टिस उठाइए ना, उठाइए ना। हेलो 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 हेलो। के बोला तनी जी? आहा इतना ही दिन में भुला गइलू। बक बताई ना रउआ के बोला तनी। अरे हम हिनु तार भातार बोलत नहीं हो। अच्छा राजा जी और गोर छुके गोर लागत तनी। अरे बन रहे गृह लक्ष्मी बोलो का चाहिए? पहले ई बताई रउआ कब आवत तनी? हम हाँ अभी ना आइबो। काहे जी? अभी हमार तनख्वाह रुकल बा ऐसे ना भाई बोलो। रउआ तनखा रोगल बा तो हमर का मतलब बा? रउआ बिहाने गाड़ी धरी, रउआ कहले आवे के बा। ना हो अभी ना, अभी तनख्वाह पगार महीना महीना सब रुक गइल बा। का रुकल बा? तनख्वाह महीना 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 हाँ रुक गइल बा। हाँ। अभियंता भैया तो महीने में पी जाले। हाँ इनकर मेहरारू आंगनबाड़ी में नौकरी करेली। आ जब उनकर महीना आवेला हाँ ई मर्द महीने में पी जाले। हाँ सच बताई रउआ कब आवा तनी? रउआ बिहान गाड़ी धरेम की ना? अरे हम नु नहीं घरे, हाँ सुदामा भैया के बाबू बाड़े नु। उनकरा बाबूजी से हमर का मतलब बा? हमर तो रउए से नहीं मतलब बा। आए अच्छा बोलावे के चाहत रू हाँ तो कुछ मीठ बोलो कि चल आई। अच्छा ठीक बा तली है सुनी। सुनाओ सुनाओ सुनाओ। नदी किनारे मोर बैठा है, बैठा है नदी किनारे मोर बैठा है, बैठा है हमने सोचा कि तोता है। तोता है। अरे आप क्या जाने ए राजा जी, ये राजा जी, अरे आप क्या जाने ए राजा जी, बोले रानी जी, हमारे दिल में आपके लिए क्या क्या होता है। हाथ लगा। औरतिया कहते कि राजा राजा अंगूरी पार गिन गिन के, अंगूरी पार गिन गिन के, हम दीन बिताइले बीत गइल कई साल पलम, बीत गइल कई साल पलम, काहे न घर आइले। ए नाना बीत गइल कई साल पलम, काहे न घरे आई। अंगूरी पार गिन गिन के, हम दीन बिताइले बीत गइल कई साल पलम, बीत गइल कई साल पलम, काहे न घर आइले। कई साल पलम, काहे न घरे
कोई साल बोलो हो जी जाके ले होलसेलर हो जी हे जी आई अब बोलो ना को संगवा के ना चलो कोडलेस माइक रही तो अपनो भाई तार वाला कहां जाए औरतिया कहते हैं राजा मुड़की लो हजारों हजार रुपए का पुरस्कार गामा माझी कहती है का दिलावा के बात राजा दिलवे में सोरता चढ़ली जवानी हमार पागल इतना सुंदर साउंड बा आ इतना ना सादा बोलता कि हमने के एमे घबरावे लगता दिलवा के बात राजा दिलवे में सोरता चढ़ली जवानी हमार पागल खजरता चढ़ली जवानी ए परदेसी होई जवानी अब न मानी होई जवानी अब न मानी होई जवानी अब न मानी होई जवानी नहीं आग बुझा बीत गइल कोई साल बोला काहे न घर कहबू तो जी राजी तू कहबू कह पर जाई तू कहबू तो जी राजी तू कहबू कह पर जाई करेंगे ओकराए तोहरा सिवा तू कहबू तो जी राजी तू कहबू कह पर जाई तू कहबू तू कहबू कह भुआली माजी वहाँ कोर से हजार हजार रुपया का पुरस्कार आइल हो अब तू कहता रजा के फोन करे भौजी से कहे देखो नु बबुआ संजोग से कहीं शॉट जला लाइदार के संग लाइदारे मेहरारू मिल जाए ना तो हाड़ साकिन मिल जाए तो गौ नहीं गावे दी अभी अंत भैया हाड़ साकिन मिल जाए लेकिन एबरा देखो तनी हीरो हीरोइन के रहुआ तो हीरो के संग कोई गो फेयर धरा जाता ये कहीं सुन ले बनी कि ब्याह सुलो नचनिया लेके भाग रहलो हमनी के लो से काम कौन बा फोन करबे उ तो कह के घर में रख लेता फोन करबे कुछ ना होई बोली चाचा अच्छा ब्याह जी बनी हमनी के भोले भैया के बड़का भाई बने हजारों हजार रुपया दिले बने औरते कहते के राजा मुड़की मारा चक्रधार मार दे बाबू होबर शादी कइलो कथक होबर शादी कइलो लबर लबर गवना चिराई के जान जाए लइका खेलवना चिराई के जान अरे लइका खेलवना
अब न मानी होई जवानी अब न मानी होई जवानी अब न मानी होई जवानी अब न मानी नहीं आग बुझा बोलते जाए बीत गइल पैसा बीत गइल पैसा कैसान बला काहे न भरे बीत गए कैसान